मसलो तो अहिड़ो को हुयो ई कोन। उन्हनि छोकिरी पाण मुंहिंजे पुट खे ॾिनी, वरी तलाक बि उन्हनि पाण वरिती वॾनि माण्हुनि जे थ्रू। सरदार अलीनवाज़ ख़ान जलवाणी साहब जेको आहे सो विच में हुयो, एजाज़ साहब विच में हुयो, उन्हनि तलाक ॾिनीसीं। जीअं मक़सदु हो चवंदा हुआ असां उहे कंदा हुआसीं। फ़ोन ते छोकिरी मुंहिंजे पुट सां ॻाल्हाईंदी, पोइ उन्हनि चयो त तुंहिंजे फ़ोन ते ॻाल्हाईंदी, वरी हिन मुंहिंजे पुट खे खणी उते विया यरगमाल कयूं, चई असांजो हीअं हीअं मसलो, वरी छॾियऊं। वरी इहो पैसा वठी असांखे वापसी बंगलो मुंहिंजो 3 करोड़ जो उहो हिननि रहायो, रुगो ब्लैकमेलिंग, पैसा पैसा। हाणे बि मूंखां पैसा घुरंदा रहिया आहिनि, हाणे पोयनि ॾींहंनि ताईं बि। गुलमोहन जखरो, हा गुलमोहन जखरो, ख़ादिम जखरे वारा। उन छोकिरी भाइरनि जो त न उन्हनि जो वेहण में किरदारु आहे, न को अहिड़ो मसलो आहे। छोकिरी आहे भाइर जा पीउ, उहो शरीफ़ माण्हू आहिनि, उन्हनि जो को मसलो ई न आहे। मीर जखरे, मीर बचल जखरे मूंखां कंहिं माण्हू जे थ्रू ₹1 घुरियो। मां चयो छाजी मां तोखे गुंडा टैक्स ॾियां, मंथली ॾियां, ₹1 ॾे त मां फ़ैसिलो करायां, ₹1 ॾे त मां ईअं करायां। उहो ₹1 घुरे, को 5 लख पिया घुरनि। बहरहाल रते दरे खे अहिड़े माण्हुनि विञाए छॾियो आहे। न त असांजो रतो दरो त शहर हो, मोतबरनि जो शहर हो। अॼुकल्ह नवां नवां अमीर पैदा थिया आहिनि, नवां नवां माण्हू, नवां नवां चङा मुड़ुस। मुंहिंजे नंढड़े खे मोबाइल शॉप हुयो असगर प्लाज़ा में, इंटर में पढ़ंदो हुयो, नौजवान हो, 18 साल। हाणे उमिरि पूरी थी वियसि 15 जनवरी ते, हाणे उमिरि हुनजी पूरी थी। जवाबदार गिरफ़्तार आहिनि? हा, मेन जवाबदार गिरफ़्तार आहे ऐं 2 जवाबदार गिरफ़्तार आहिनि। हिकिड़ो मेन आहे, हिकिड़ो उहो जेको जंहिं विढ़ायो गॾु हिन, उहो बि गुलमोहन पुट समेत गिरफ़्तार आहे। हा, बाक़ी पुलिस कोशिशि में लॻी पई आहे ॿियनि खे बि गिरफ़्तार करण में। अलाह कंदो उहे बि थी वेंदा, जल्दी थी वेंदा, उमेदु आहे असांखे। पंहिंजी पुलिस ते उमेदु आहे तमामु। SSP बहितरीनु बहादुर ऑफिसर आहे, पंहिंजो कमु करे थो, बर वक़्तु कार्रवाई कई। असांखे थोराए ताईं SSP साहब हुया, हालांकि हुन कमु त कानून जो कयो आहे, ईअं न चवणु घुरिजे हुनजा थोराए ताऊं, पर पोइ बि असां हुनजा थोराए तायूं जो हुन मुंहिंजे कातिलनि खे बर वक़्तु पकड़ियो आहे। ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, लाड़काने पुलिस जो सुठो किरदारु रहियो आहे। SHO कंघा बि हिकिड़ो बहितरीनु ऑफिसर आहे, सुठो कमु करे थो, सुठियूं उमेदूं आहिनि हुन में। अलाह कंदो उहे जवाबदार सभु गिरफ़्तार थींदा, कोर्ट जे कटड़े में ईंदा, कोर्टूं इंसाफ़ कंदियूं। उमेदु रखूं था असां, असांजी अदालतूं माशाअल्लाह सुठो कमु कनि थियूं हाणे हिन वक़्तु। उमेदूं जेके जवाबदार आहिनि, काफ़ी केसिस अहिड़ा साम्हूं आया आहिनि जेके क़तल केसिस आहिनि, उन्हनि में कातिलनि खे फांसी जूं सज़ाऊं मिलियूं आहिनि। असां बि अहिड़ी उमेदु था रखूं।